स्त्री जनम ली, अउ एक आंख से चंद्रमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जनम ली चंद्रमा ना, त देवता हे, ब्रह्मा कथे लगे, हाँ, पढ़ाए बर भेज देथों, त गुरु आश्रम भेज दिस चंद्रमा ला। कोन गुरु? बृहस्पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, हे नी, मनसे मन के गुरु व्यास नारायण, चाहे हमन कोई गुरु बनान, हे नी, अउ मनसे मन पूजा करबो गुरु के ना, चाहे कबीर गुरु हो, चाहे, हे नी, कोई भी गुरु बनात हन हम, त वो व्यास नारायण के उपाधि हे। हे व्यास नारायण के नाम से ही पूजा करना चाहिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शंकर जी का गुरु अंगिरा ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उ मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना, अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। गुरु हमेशा चमकत रथे, रग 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 प्रकाशमय रथे। हैं, अंगिरा ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बाप, अंगरख बरोबर रग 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 करत रही हो। दुनिया ल प्रकाश दे काम करथे गुरु, अंधकार ल दूर करही अउ जीवन में प्रकाश डाल देथे। ए बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बृहस्पति गुरु करा चंद्रमा लेके ब्रह्मा चल दिस। हाँ, चंद्रमा के रूप चमकत हे, हे नी? अउ वहाँ पढ़िस गा, त गुरु माता तारा, प्रेम से बोल तारा मैया की जय। हाँ, जवान अवस्था चंद्रमा, हाँ, गुरु के आश्रम में संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब चलत हे। एक दिन, हाँ, तारा माता ल देख डारिस, अउ देखिस त ये सटर चटक गे, देखो पढ़े ल गे तो कहा। हे नी? ऊंच निवास अउ नीच करतूती। चंद्रमा के नियत गड़ गे काकर बर? वो गुरु माता तारा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अउ तारा जबरदस्ती, हाँ, लेग गे अउ तारा लगा दिस। तारा माता ल जबरदस्ती लेग गे अउ तारा लगा दिस ओला अपन घर। हाँ, वशिष्ठ महाराज, हाँ, बृहस्पति महाराज क्रोध हो गे, रे, गुरु माता सल हरण करके लेग गे। हे नी? अब प्रेम के दृष्टि से देख दिस, अब प्रेम के दृष्टि से देखिस नी, त गर्भ रुक गे काकर? तारा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पन काम। नानमुन बात हे, गुरु माता हे। अउ गुरु माता तारा लेग गे, अउ तारा लेग के प्रेम के दृष्टि से देख दिस नी, त गर्भ ठहर गे। हाँ, चार प्रकार के पुत्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यज्ञ पुत्र, दृष्टि पुत्र, दानवीर पुत्र, अउ माता पिता कर्तव्य पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो यज्ञ पुत्र कोन हरे? पुत्र काम शुभ यज्ञ करावा। यज्ञ से भगवान राम के उत्पत्ति होइस नी, वो यज्ञ पुत्र हे। कइसे? दृष्टि पुत्र, धृतराष्ट्र, हे नी, पांडु अउ विदुर, ये मन दृष्टि पुत्र हे। कइसे? विचित्रवीर्य, चित्रांगद दोनों झन मर गे। हाँ, बहू मन, हाँ, रांड़ी हो गे, अम्बा अम्बालिका मन, हे नी? सत्यवती माता ल चिंता हो गे, भरे जवानी में विधवा हो गे बहू मन, भरे जवानी में विधवा हो, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे। वंश के दिया बुझा गे, वंश के दिया बुझा गे, वंश के दिया बुझा गे, बुझा गे। जय हो। भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे, भरे जवानी में विधवा हो गे। बहू मन रांड़ी हो गे, भरे जवानी में विधवा हो गे। बात करही दई, कहीं देखही नहीं ते। ते जा तो बहू किहिस गा। अउ छोटे ल भेजिस, छोटे ल भेजिस तब, हाँ, बहू खड़े रहा। देखिस वहू ल गा, देखिस ते, भाई साधु दृष्टि हे, ओला अलवा जलवा थोरे देखे सकही। हाँ, देखिस तपस्वी पुरुष हे, व्यास महाराज। अउ देखिस नहीं तो कांप गे गा, पीला पड़ गे शरीर। हाँ, कथे, ले जा। फेर आई सत्यवती, कइसे कथे? आय बर रही हो, लेकिन पीलिया बीमारी रही कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुबरी हो गे। हाँ, पीलिया बीमारी रही, शरीर स्वस्थ नहीं रहा। त जेकर शरीर स्वस्थ नहीं, अब एक झन अंधरा, त रात का काले बने चलही। अच्छा फैसला करत रही, पीलिया उपक जाही, कइसे करे? कइसे? दोनों बेटा बेकार हो गे, एक झन बीमार हो गे, एक झन अंधरा हो गे। साधु आशीर्वाद दे सकही, ते स्वीकार नहीं करबे, ते लोग का कर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दासी रहा, ते जा तो रहे, किहिस गा, हे नी? हाँ, दासी कथे फेयर एंड लवली चुपर के आ गे। देखे जाही कहिस, हाँ, हम गरीबिन दई, अइसे कहिके। वो देखिस गा साधु हा, यहू लटेर के देख दिस। वो दासी हा, हाँ, काम करे हे, यहू लटेर के देख दिस। हाँ, व्यास नारायण कथे, दई वो कथे, एकरे टूरा बने होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही महात्मा विदुर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिमाग से झलोक अउ शरीर से झलोक स्वस्थ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका। दईच मन उसने रही तब लइका का ठिकाना। जादा केरा वेरा मत खाए, गर्भवती रथो ते। मैं बने बतात हँव। हाँ, भले हल्का लागत हे, लेकिन जीवन में अब्बड़। मैं हाँसत हाँसत कई ठन बात ला कथों, ला गौर करे। हाँ, हाँसना से कहीं भुलाबे नहीं त गड़बड़ हे। हाँ, मोर शैली अलग शैली, मैं बता देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के माता मन गर्भवती रहय, 12 लइका, 13 लइका के महतारी संयम करे, एक थारी भात निकाले, खाबो कहिके, ओकर सास ह गारी दे, जादा झन बोजा, लइका ह लदा जही, तोर का जही का। पहिली गर्भवती मन नइ खाय गा माता मन, धक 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 हो जाय। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। तैं एको कांवरा नइ खाते या, कथे पसिया ल पीथों काय। पहिली पसिया ल पसाय, कुनकुनहा पसिया अतका मत का सीथा, उही ल पिए, त तोर साथ ल पियत हे, वो केवरी लइका पेट में हे ते बने रही। जरे गा वो लइका ल, अउ जरथे त एती तेती घुसथे, भगवान जरत हे। हाँ? अब एती तेती घुसथे ते दाई मन कथे, "अई खेलत हे, खेल, कहीं प्ले ग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे, इहाँ हाथ गोड़ लमाए के जगह नहीं।" अब नी खेले त वो गोठियाथे कई जान, 2-3 दिन हो गे दीदी नी खेलत हे, अब पसिया ल पी, अभी खेलही, ते दवाई चला के जाना तब कइसे? कइसे? हाँ, त कहाँ पाबे आजकल ते बहू ल कहि देनु सुन, जादा झन खा, कोठारी सुद्धा फेंक दिही। हमन मरे बर आए हन इहाँ कहि। अउ आधा रात के घर वाला आही तेला कहि, "केरा लानबे, तोर दई के मारे हमन खाए पिए नइ सकत हन दई," कहि। अउ वहू आधा रात के 2 दर्जन केरा लानही, कतका जुआन खाही, घर भर के फोकला ल नइ जानत हे। हाँ? अउ 2-2 दर्जन केरा ल खाबे त लइका बने रही हो। उ साल भर में छट्ठी करबे तभो मुड़ी नइ जमे। कई जगह हमन छट्ठी में जाथन त देथे, "ए दवा, एकरे छट्ठी हे।" अउ मुड़ी ल बने धरबे नइ जमे, काबर केरा ल खाए दुखही, लइका गेदगेदहा हो। संयम, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली के मन साल के डोकरा कमही तेला आजकल जवान मन नइ सकन। कइसे? त शरीर स्वस्थ हे ना, बासी खाए, घाम प्यास सब ल सहे। हमन दुरुपयोग करत हन, प्रकृति के विपरीत चलत हन हम। एक कनी घाम ल नइ सहे। हाँ, धूप में कहाँ जाओगे? हाँ, दूसरे। हाँ, जे समय में हमन ला धूप सहना चाहिए, घाम के जरूरत हे, ते समय में हम कूलर में डटे हन। ठंडा हे, हाँ, ठंडा हे, मत निकलो। अउ रजई ओढ़त हे, गरमात, विपरीत होथे नहीं। पानी गिर, हाँ, पानी गिरा, झन जा। वो 4 महीना के बरसात हे, तेमे पाँव ह नहीं फीजत हे। त प्रकृति के विपरीत हो गे नहीं हम। कइसे? त दुनिया बने चल सकथे? नहीं चल सके, शरीर स्वस्थ नहीं, अस्वस्थ हो गे, कई प्रकार के बीमारी आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।